कभी ना पाई तुमने डांट हमारी, करके निहायत हम लो प्यारी। खोलई ना पाई तुमने गांठ हमारी, करके निहायत तुम लो प्यारी। कह रही, खोलई ना पाई तुमने गांठ हमारी। और करके निहायत हम लो प्यारी। फूंके आ गए थे। और का? काय भैया, हम खोल लें गांठ के नहीं? खोल लें के नहीं? जे कह रहे खोल नहीं पाऊ। देखो बाई कितना मजा ले रही है। मजा ही लेवे तो सब बैठे हैं। खोलई ना पाई तुमने गांठ हमारी, करके निहायत हम लो प्यारी। कह रही करके आए थे, करके ना आए हम लो प्यारी, वो गांठ नहीं खोल पाई। गांठ नहीं खोल पाई। तो हमारे महेंद्र राजा, ऑपरेटर साहब, करण यादव, अभिषेक भट्ट, यही जवाबी लोकगीत पे दे रहे 50 मुद्राएं। कह रहे खोल के जाने गांठ। सुनो, हमसे ना ओजो सुनो गोरी हमारी। हम जैसे मुसहरन से नहीं पे तो पतरे पतरे देखो। काय? गांठ की जगह का पते हम ताका खोल डारे। कछ नहीं हो रहा। का नहीं खोल सकत? हमारी घरवाई। सुनो तो, ये ऊपर से पूरे पूरे दिखा रहे, अंदर से तो झाका मंडी फूंके। अंदर से देखो एक आध दिन। अच्छा। यहीं के तहीं बलवान। बाहर तो देखा है तुमने मुझे, लेकिन अंदर नहीं देखा। तो देखो फिर। और मैंने तो देखे तुम्हारे सभी ताजमहल, लेकिन तुमने मेरे दिल का खंडर नहीं देखा। तुम ताजमहल तो ठीक है। पुनः हमारे भैया दूधलाल राजपूत गंगा सागर, 51 मुद्राएं यही बात पे दे रहे हैं। यही बात। कि सब देखने अपन हो। का? गांठ खोल लें। सब हो भैया नेक दस्तूर भाई बाद में बताएं। कि हमसे ना ओजो सुनो गोरी, कि हमसे ना ओजो सुनो गोरी हमारी। अच्छा। हमई की आओ, हमई की आओ, कहीं जा बता। आओ, आओ। तो ही पति पत्नी की बात चल रही। कि हमसे ना ओजो सुनो गोरी हमारी, पाछे की सोचो, पाछे की सोचो, कैसो होने तुम्हारी। समझ में आई? नहीं आई तो एक दाव और। हमसे ना ओजो सुनो गोरी हमारी, पाछे की सोचो कैसी होने तुम्हारी। सोच लो। 5 की धमकी के हमको बता रहे, हार गए हम लोग सो बातें बना रहे। हार गए? हार गए। तुमसे? और का? बेनोई। भैया। आए तो बेई लेकिन ते जिए आए। सुना। 5 की धमकी के हमको बता रहे, हार गए हम लोग सो बातें बना रहे। हम लोग अब एक ना चलने तुम्हारी। एक आध चलत दियो, एक आध तो चलत रहे। एक और ही चल रही, बाकी इतनी सी। एक और नहीं चला है, एक आध चलत रहे। इतनी सी भी नहीं चल रही। इसे बट्टी चल जाए। इसे बट्टी भी नहीं चल रही। अरे इतनी सी चल रही, इतनी सी। इतनी ही में होगा लफड़ा। हम लोग अब एक ना चलने तुम्हारी, करके नहीं आए थे हम लोग ब्यारी। और 201 मुद्राएं भैया शीलचंद, पंचायत राज विभाग, राकेश भैया, आनंद कृष्णा, दीपू, पवन, मुनमुन, पूरी नेहा एवं मंझले रविंद्र चंदा, आप सभी की ओर से 201 मुद्राएं आई हैं। यहीं से प्रणाम है सभी को, हृदय से धन्यवाद है। लेकिन मैडम कह रही हमसे, इतनी सी नहीं चल लें, लेकिन चले अपनी। नहीं चले। काय? झगड़ा तुम हमसे काय कर रही? और किसे करबे जाए? लड़बे ब्याह का? नहीं, लड़बे तो तुम्हीं से, ब्याह हुआ तो तुम्हीं से लड़े। सासी बता दो हमें, काहे नहीं डरा रहे? काहे नहीं डरा रहे? काहे डराए? काहे हम गलती थोड़ी कर रहे जो डराए। भैया, घरवाई नहीं डराए, फिर को डराए जो भैया? नहीं डरा सकते हैं। अगर हमारी गलती हो जाए तो हम डरा सकते हैं। कछु गलती नहीं है, काहे डरे? बिना गलती के डरवा लेंगे कम। का? अरे भैया, होली पे डरत के नहीं? फाग होत, रंग डरत। जे डरावत हैं हमारे भैया राकेश दनादन, आपकी ओर से 51 मुद्राएं आई। कह रहे, हम तो डराउत हैं। सबको डरात अपनी घरवाली से, का? लेकिन हम नहीं डरात। तुम भी डरात हो। हम डरा? आओ। हम बोले तो भैया, देखो, डरावे बाय, डरावे बाय नहीं, डरावे बाय तो तुम नहीं है। जी तो ये के भी लगी, घरे देखो जाके। देखो, ये झगड़ा तुम हमसे काय बना रही। एवं 31 मुद्राएं। हाँ, क्या बात। जीवन रविकांत भाई, रविकांत भाई बड़े पूरा झेला वाले एवं विजय गाना भैया पतरी सी न जानो जरूर सुनाएं। भैया हमारे झेला भाई भैया जहाँ कहीं भी हैं मंचासीन हो जाएं। आज झगड़ा तुम हमसे काय बना रही, सासी बता दो हमें काय नहीं डर। ऐसी ना मिलवे, ऐसी ना मिलवे जा कोनो। ऐसी ना मिलवे जा कौनऊ खों गोरी। अच्छा। जब बात हकीकत है, वो सुनो। ऐसी ना मिलवे जा कौनऊ खों गोरी, पाछे की सोचो कैसो होने तुम्हारी। लेकिन सुनो। हाँ, हाँ। और भैया, अहीर रेजिमेंट, हक है हमारा, जय यादव जय माधव, गोरी सोच नहीं करो, गिर गए नगीना गिर जान दो। जरूर इके बाद राय यही सुना रहे। एक गीत और भैया की फरमाइश थी, थोड़ा जवाब विकेश गीत के बाद वो, फिर एक गीत आपकी सेवा में, 51 मुद्राएं। धन्यवाद। भैया पकड़ गए, ले गए हो मोरी। आपके आने से रंग बरसा है, आपके गीत सुनकर मन बहुत हर्षा है। तूफानी जी, पुनः इनकी भी भैया की फरमाइश है, गिर गए नगीना गिर जान दो। और 51 मुद्राएं हैं बलराम कुशवाहा, गिरधारी कुशवाहा, सुग्रीव अहिरवार भुसंगा, ये हमारे साले साहब भी हैं। उन्हें जानकारी थी कि जीजा जी आज यहाँ आ रहे हैं, तो सेवा में हाजिर हैं हमारे साले साहब। बहुत बहुत धन्यवाद है सभी के लिए। सुनो। भैया पकड़ गए, ले गए हो मोरी, जल्दी से खोलो रातें थोरी। का खोले? क्या कही? कंकन की गांठ। अच्छा, कंकन की गांठ। हाँ, वो तो मछज्जा महाराज। और का? बात तो हमने मार दई थी। मार दई थी? हाँ। अब कंकन की गांठ रह गई। दाई पलट गई थी। इसे सुनो। जल्दी से खोलो अब रातें थोरी, जीवन से मैंने जा प्रीत जोरी, जीवन से मैंने जा प्रीत जोरी, करके रियायत हम लोग प्यारी। लेकिन सुनो, हाँ। ई में कुछ नहीं रखी। कुछ नहीं रखी। अगर कंकन नहीं छूटे तो कोई बात नहीं, तुम जीत गई। देखो, हार जीत लगी रहती। अगर पत्नी को कहीं कहीं आगे कर दो, जिता दो, तो वो खुश हो जात, छाती फूल जात। देखो, अब हाल फुले लई है। बताओ, तारीफ करो, खुश हो जात। हकीकत है। इन्हन की तारीफ करत रहो, महीना 15 दिन में एक नई चीज ले आके देत रहो, इनकी बैटरी फुल चार्ज रहत। महीना 2 महीने नहीं लई, जान लो खाना में बासी मिलन लगबे, टेढ़ो मुंह दिखान लगबे, टेम टेबल से ब्याई नहीं मिलबे, समझ लो गुस्सा है घर वाली, तो हमें लड़ने नहीं है देवी। सुनो, हाँ, छूटत नहीं आजा, छूटत नहीं जा छोरे से। का पता किते गुथा ले आई तो। काहे नहीं छूट रही, छोरो। की गांठें लगवा उतरे मायके में। कोऊ की नहीं लगी। हम तो जानत रहे का जने ने बांधी। जे तो का पता मोहल्ला भर से बंधवा ले। भाई हने मानत रही। आज छूटत नहीं जा छोरे से, का होने कंकन छोरे, का होने कंकन छोरे। जीवन करो ना तुम बरजोरी। अगर ऐसी कोनो दिक्कत है, देखो तो छोड़ छोटी कर, अगर प्रेम है तो रहो। हाँ, हाँ, बात सुना रहे हैं, बिल्कुल सुना रहे हैं। जीवन करो ना तुम बरजोरी, पाछे की सोचो कैसी